अगर साफ साफ भोजपुरी भाषा में बात करी मर्दवा तो खेसारी लाल यादव आज पूरा तरीके से फेंका गेल बड़े। आखिर काहे हम इसे कहतानी, एकरा पीछे रीज़न का बा? का खेसारी लाल के फैंस के पता नहीं है? का खेसारी लाल के टीम के कोनो मतलब नहीं है? खेसारी लाल के मैनेजमेंट के कोनो मतलब नहीं है? नमस्कार भाई, हमार नाम दयाशंकर है और रउआ सबके अभी वाव भोजपुरी में वीडियो देख रहल बानी और यही चैनल पे भोजपुरी में ही वीडियो आई। कुछ लोग कहत रहे कि भोजपुरी में भैया काहे ना तू बोलेला, का तारा भोजपुरी ना आवेला और तू भोजपुरी के बात करता रहा तो भोजपुरी में वीडियो बनावा करा। तो हमहू सोचनी काहे ना पे हम भोजपुरी में ही वीडियो डालें, अपन भाषा में न्यूज़ सुने में और भी रुआ सबके बहुत मज़ा आए वाला बाटे। देखिए होला का कि खेसारी लाल यादव के आज एगो गाना आयल बाटे, क्रिया बाटे बालम। और ये गाना जौन बाटे भाई आप ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे आयल बाटे और आवे के बाद व्यू कोनो खास नहीं के गई। टोटल अभी व्यूज़ के हम बात करी तो 3 लाख भी क्रॉस नहीं के, 2.6 लाख व्यू देखा होता जेकरा में 46,000 लाइक्स बा। और वह पवन सिंह के गाना के बात करी तो पवन सिंह के गाना टी सीरीज हमार भोजपुरी पे 5 मिलियन व्यू अचीव कर ले बटे, 5 मिलियन व्यू अचीव कर ले बा जेकरा में 2 लाख लाइक बा। और गाना के नाम है घघरी। गाना इंडिया के मेन पेज पे, इंडिया के म्यूजिक सेक्शन में ट्रेंड करता। हमनी के सोचत ही रही जा कि खेसारी लाल यादव के जब गाना आई तो पवन सिंह के गाना के संगे टक्कर ले सकेला, लेकिन ऐसा ना भइल, कहीं से भी टक्कर ना भइल। पवन सिंह के गाना आग की तरह रफ्तार पकड़ ले बा। हर घंटा में 20,000, 40,000, 50,000 व्यू होता और लागत था कि बहुत जल्द वो 10 मिलियन भी पहुंच जाई। और खेसारी लाल यादव के गाना 3 लाख भी नहीं के पहुंचल। एकरा पीछे जिम्मेदारी के ली के बाटे जे कही कि हाँ ई गाना हमरे खातिर ना गईला। ना खेसारी लाल जी कोनो मैनेजमेंट के रोल बा, खेसारी लाल के जे भी मैनेजमेंट में बा कोनो मतलब नहीं है खेसारी लाल यादव से गाना व्यू गईल ना गईल, वो अपन बात बा। खेसारी लाल के जौन फैन बाने वो लोग उतना ज़्यादा रिस्पॉन्स ना दे रहे। रीज़न का बाटे हमारा नहीं बुझात, लेकिन हाँ खेसारी लाल के गाना पे व्यू नहीं के गई और कहीं से भी टक्कर नहीं के भइल पवन सिंह के साथ। पवन सिंह अभी आसमान बढ़े तो खेसारी लाल जमीन पे बढ़े, ऐसा आज लागला जौन की होके के ना चाहें। भोजपुरी के दर्शक के हम निवेदन यह करब कि दोनों पार्टी के जे भी श्रोता बाड़े आपन आपन स्टार के गाने पे व्यू दी, प्यार मोहब्बत बनोले रखी, तभी जाके हमनी के भोजपुरी बड़ा हुई। आज बॉलीवुड के बड़ा बड़ा इन्वेस्टमेंट भोजपुरी में यही खातिर होता है काहे कि ये लोग के फैन बेस बहुत बड़ा बा। तो आप सबसे विनती बा कि आप लोग अपन अपन फैन के सपोर्ट करी जा। खेसारी लाल के फैन बा, गाना सुनले बा कि ना, कमेंट जरूर कर देब। और चैनल पे रहो नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर देब, काहे कि ई चैनल पर वो सबके भोजपुरी में ही वीडियो देखे के मिले। मिलत नहीं एगो नया खबर के साथ, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।